अर्जुन तो एक ठन विराट रूप के दर्शन करिस, लेकिन हमन कथा बोलत हन ना, त हजारों भगवान के विराट रूप के दर्शन करत हन। हाँ, जतका पिता हो ते मन सब भगवान के रूप हो, अउ जतका माता हो ते मन सब देवी के स्वरूप हो। कोनो चंडी हे, ते मोर चंडी गरम झन कर। कइसे? त वो चंडी वो, आँखी ललिया जाथे कई झन के, कंकालिन। त मोर दिमाग गरम झन कर, नहीं देख ले। या, मतलब सब देवी चे ओमन। कइसे? त अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। अउ लक्ष्मी बने हो त संस्कार बना के रखव। दू पइसा हे ते चार पइसा बना दे। शादी हो जाथे त कलश नहीं राखथे वो। मुड़ी ला डोलाव पथरा हो, तुमन नी उंडा हो का? सुकुरदुम हो जात हो। नवा बहू आथे त कलश नी राखथे वो। ले बेटी ला उंडा दे के जीवन में एक घांव शादी हो के आबे ता, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे। वो तो उंडा डारे हो, के घर ला उंडाही अउ। कइसे? त शादी हो के आथे ते लक्ष्मी मान के गृह प्रवेश करवाथन, खंडहर हे ते महल बना, दू पइसा हे ते चार पइसा बना, तोर हाथ के रांधे गढ़े पूरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तोर हाथ के पूरे, वो बहू के नाम नहीं चली त का मतलब हे जी, ते आए हे। कइसे? अई जब ले हमर बहू आए हे बहिनी, हाँ, ये तिल देखो नो, ये तिल देख, ओला झन देख। वो त आते रही, अभी 3 दिन ले आई वो। वो ठेका ले चढ़ाए के मैं बता, अब इहाँ आई तेला देख के तुमन अइसे। ये कहाँ के दई? कइसे? त मइनसे मत देखो, मइनसे त बड़ा ही हे। रोड जेवर तलाई कोई मामूली गांव थोरे हे दादा। इहाँ तो रोज आना हे आदमी, अउ रोज अंते तंते, हाँ, रोज अलग अलग चघी। तब ओला देख देख कहाँ बनी। माता मन के तीन ठन गोठ कहाँ चो नी सिरा। सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे हो। अई कतका के बने लुद लुद ले गई। ये तो तीजही हे। त कइसे नावा दिथे? डामर गोली भर के रखे रहे हम संदूक में। उहाँ दूसरा गो, का साग खाए बहिनी कही। रखिया बहिनी मुनगा तो हे, ताने से कर दी। तोर के झन लोग लइका ती पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? ये डहर ध्यान दो, अंते नहीं देखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बहू मन लक्ष्मी बनाव, तोर हाथ के पूरे। कइसे? जब ले हमर बहू आए बहिनी, हमर घर धरता धरत परता परत या, अतका नहीं किही त कोनो मतलब हे? कइसे? हाँ। त कर्म ल बना के रखव, तोर हाथ के पूरे खंडहर हे तेल महल बना दे, दू पइसा हे तेल चार पइसा बना दे, तहन तो लक्ष्मी के पद मिल गे। हाँ, उला लक्ष्मी कथे। कइसे? त कहाँ पाबे? कई झन तो चोट्टी। त, हई नी? हाँ। कई झन सुकुरदुम हो जथे, आई, मैं बजार के दिन टापे रहे हों बहिनी। ये कइसे जानदारी कही? घर वाला फुल पेंट ल हेर के टांगी, ये 500 गायब। कहाँ हे मैं 500 हरे? त हमन नी जानन तो लंदरा फंदरा। अउ उही करे हे लंदरा फंदरा। कइसे? त हाथ ल ते खराब करबे त कहाँ बनी? तोला तो लक्ष्मी मान के नाने हे। सबो पइसा ल ओकर हाथ में हेर ले। हेर के राख देते, कहीं कहीं का वो कुछ नहीं बोले। काबर? तो ओकरे बर तो तोला नाने। तो बहू बेटी मन संस्कार ल बना के रखव। तोर हाथ के रांधे गढ़े पूरे, तई नी? हाँ, आई घात सुंदर रांधे हे बहिनी। अतका नी किही त फेर का मतलब हे? हम दई ददा ल छोड़ेन, भाई बंध ल छोड़ेन, पूरा परिवार ल छोड़ के उहाँ बिहाव हो के आएन, अउ संस्कार हमर नी बनी, अउ घर में हमर नाम नी चली त कोनो मतलब हे? कइसे? ये प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब उही बहू ल बचाए बर कोन जात हे? दशरथ महाराज। महाराज, वो तो तोर बहू हे, ततका क्रोध हे। अब मैं तो फल दान करे हों, मुंदरी पहिरा। जब तक वो कौशल्या ल मैं हा नी नानहूं ना, तब तक मैं अयोध्या में पानी नी पियंव किही, अउ चरण के कसम खा के कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरिस हे, अउ दशरथ महाराज चले लगी कहाँ? लंका जाए बर। त लंका जाना हे त सात समुंदर पार, त उड़न पखेरू घोड़ा, पहिली देवता मन के घोड़ा उड़ाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात समुंदर पार जाना हे, वो देवलोक जाए दशरथ महाराज, त उड़न पखेरू घोड़ा। घोड़ा मन, देवता मन के घोड़ा उड़ाथे। सूर्य देवता के रथ में सात ठन घोड़ा, अइसे रोज अस्ताचल जात हो, पूर्व ले उदय होथे अउ रोज अस्ताचल जाथे। सात ठन घोड़ा सूर्य देवता के, ओकर घोड़ा में पंख लगे, त तो उड़ाथे, भुइयां म दउड़थे का, जेवर तलक रोडे रोड आकाश। कइसे? एक दिन इंद्र घोड़ा आगे गई, इंद्र के। अब इंद्र घोड़ा ही त आकाश में उड़त रहा, जेवर तलम थरहा डार दे रहा एक झन। रबी फसल वाला। अब जइसे रोपा ल जगाना हे कहिके पानी ल फोर दिस गद हरियर, अब काली रोपा लगाना हे कहिके खलखल ले पानी ल फोर दे रहा, वो देख डारिस वो इंद्र घोड़ा। हाँ, हरियर हरियर चारा, उहाँ कहाँ थरहा पही, उसने देवलोक में। उतर के ददा ठनठना चर दिस सब। अउ पुछी ल फेंक फेंक के चरत हे जी। किसान कतका प्रयास से ओला लगाए ते वो जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, ए दारी मोर माइंड खराब हो गे। धाने नइ होइस गा हमर घर। वो तो माइंड लग गे, मोर माइंड खराब हो गे। अब बीमारी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, थरहा चरत रहा, ओतकी जुवार ओ किसान आ गे। काकर घोड़ा ए? मैं काली थरहा मरवा रहेंव, काकर कहिके, अब बड़ गेड़ा ल धर के दौड़िस, अब पुछी ल फेंकत रहा, ते रब ले पुछी ल धरिस ओ। अब पुछी ल धर के जइसे मारहूं कहत रहा, घोड़ा देखिस, ए बबा, ए तो बजेड़ही मोला। ता, वो तो उड़न पखेरू घोड़ा ए, सर्र के उड़ा के ऊपर डहर। अउ सर्र के उड़ाइस त पुछी ल धर रही, थोरे बाँची। वहू तिरा गे ओकरे संग। आधा बीच में चल दिस। अब देखथे, हे भगवान, छोड़हूं त मरी जाहूं। जान दे, गोसइया घर तो जही किहिस ओ। अब घोड़ा पुछी ल धरे धरे वहाँ देवलोक चल दिस ओ किसान। ता गा, अब देवलोक पहुंचिस त इंद्रदेव, वरुण देव, पवन देव सब बइठे हे। जइसे घोड़ा खड़े होइस त किसान के दिमाग गरम रहे गा, कहे लग गे, "ये काकर घोड़ा ए? अउ सरी मोर थरहा ल चरे, अउ नुकसानी देहू देव," कहिके टेम्पा ल दतइस गा। इंद्रदेव कथे, "ये कोन ए भइया टेम्पा वाला?" पवन देव कथे, "एकर थरहा ल चर दे तोर घोड़ा।" हे नी? अउ नुकसानी दुहूं कहिके, नहीं ते देवता धामी नइ समझे। वो कतका प्रयास से बेचारा थरहा मरवा रहिथे, वो जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देवता सट ले खड़े हो गे। "ले रे भइया, तोर दोनों फसल के नुकसानी दे।" हाँ, उसने होही जम जाही भई किहिस। जाव जी, मृत्यु लोक के आदमी आए हे, चलो एला भोजन पानी पराव। तब देवलोक के बात हे। हाँ, वहाँ बड़ बड़ लड्डू, वहाँ मोट मोट जलेबी, अतकी बड़ बड़ थोरे लिटरी वाला। बड़े बड़े लड्डू, बड़े बड़े जलेबी, अब बने बने खाए ल मिलथे नी, त सगा मन नी टरे। हमर गांव के मन ला, तुमन ला नी कहंव दाई हो, ये मन सुकुरदुम हो जात, मालेकर घर आए ते मन, अई हमरे डहर ओधाथे का दाई के। तुमन ला 3 दिन के नेवता छे दाई हो, तुमन रहू, मत जाओ, जे जही ना समझ जा, वो कनौट में जात कहि दे। अई नी? अरे भाई, वो तो नेवता हे, आय, सगा मन बने बने खाए ल मिलथे नी, नी टरे। कई झन माता मन आथे, मैं तोला देखे बर आए हंव बहिनी, आजेच बर रहूं रे। के बजे जाथे बेटा बस राजनांदगांव? 10 बजे जाथे मौसी। आजेच भर रहूं बेटा, काली मोला बस चढ़ा देबे। हाँ, अब मौसी एके दिन बर आहे कहिके बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता कस के खवाबे पियाबे, बने बने व्यवस्था बनही नी। तोर मौसी 10 बजे दूसरा घर बइठे ल चल दिही। ता गा, 11 बजे त आही, चल ना बेटा, बस बइठा। वाह, वो तो चल दिस मौसी। अउ नहीं, नहीं, मैं जा चलते, ते काला जाबे। तमाशा करत हस ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते तो दूसरा घर बइठे। जाए के जवइया उसने करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 दिन बीत गे किसान ला देवलोक में, देवता मन के खाना पीना ल देख के। 15 दिन बीतिस त कथे, जातेंव गा घर डहार, त नुकसानी दिही कहिके। इंद्रदेव कथे, ले रे भई, तोर नुकसान ला धर। अब मिठाई पेड़ा जोर देव जी, ये मृत्यु लोक के आदमी घर जाही। एक बोरी जोर दिन मिठाई पेड़ा। त देवता मन ला कहाय, चलो मोला अमरा देव भई। कते देवता ठेका ले तोला अमराय? पवन देवता कथे, कामे आए हस? घोड़ा के पुछी ल धर, हाँ, ओला धर, अउ लेगही वो। वो टकराहा रहा हे, घोड़ा छड़ छड़ के। धरिस पुछी ल तहन सन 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 उतरिस। एती 15 दिन बीत गे, गांव खोजा रही शुरू हो गे। फलाना आदमी नापता हे। अब देखिन पांच झन सियान मन, ते मन पूछिन, कहाँ गे रहे गा? नी दिखत रहे। मोला कथो जी? कथे, हव, वा देवलोक गे रहेव ना। पतियाही? कोनो जियत मइनसे देवलोक ले आथों कहिथे। तुमन नी पतियाव जी, अब नी पतियाव, चलो तहू मन ला लेगहूं किहिस। पांच झन कहत कहत 10 झन होगे ददा। कामे जाबो? कथे, वो घोड़ा ल देखत हस? हव, काकर ए? अब नी जानन बाबा, इंद्र घोड़ा ए। त ओकर पुछी ल मैं धरहूं। अब मोर कनिहा ल वो, ओकर कनिहा ल वो, ओकर कनिहा ल वो, तहन तिरही वो। त रहा भई, धरन दे हमन ला। अभी मजा आएगा ना भिड़ू। सब झन एक दूसरे कनिहा ल धरिन, अब धरो गा पुछी ला, कथे हव, सट ले धरिस गा, घोड़ा के आदत रहा, सर्र के तिरिस, अउ सर्र के तिरिस त रेलगाड़ी डब्बा सही तिरात हे मन, हे नी? त दूसरा नंबर के हा कनिहा ल धर रहा ते पुचपुचहा रहा, कई झन अब्बड़ पुचपुचहा रहा, इतना गोठियाही तोर दिमाग खराब कर दिही। त गा, त दूसरा नंबर, एक झन पुछी ल धरे, अउ दूसरा नंबर के कनिहा ल धरे ते पुचपुचहा रहा। सही म देवलोक जात हन गा, कथे, त वो पुछी ल धर रहा ते कथे, आघू म अउ जेवर तला नइ हे। वो डायरेक्ट देवलोक हे। कइसे? त सही में देवलोक जाबो कथे, हव। हाँ, त 15 दिन रहे त अब्बड़ व्यवस्था, खाना पीना, बड़े बड़े लड्डू, बड़े बड़े जलेबी। मैं 15 दिन रहे हूँ जी, त पुचहा रहे ते कथे, तब ले कतका बड़, अब बड़े बड़े कथों जी, नहीं, नहीं गा, तब ले कतका बड़ बड़े, कतका बड़ बड़ लड्डू हे, अइसे किहिस गा। हाँ, अरे बड़े बड़े नहीं गा, तब ले कतका बड़, आहा बड़ बड़े किहिस ओ। वो पुछी ल धर रहे ते ह, अइसे बताइस ओ, आहा बड़ बड़े, त घोड़ा रहे नहीं। घोड़ा ह भाग गे, ये मन सबो झन तरी डहर दौंचइन, सब ले तरी में रहे ते कथे, इही स्वर्ग हे भइया किहिस। अरे एक झन चल दे, चल दे, का सबो झन ल लेके जाबे स्वर्ग? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कई झन ना बनत काम ल बिगड़इया रथे, पुचहा। हाँ, वो काम ल बनाथे त ओला हिजगा लागथे, त वो बिगाड़े के कोशिश करथे। हे नी? मन में कसमल हे ना ओकर प्रति। ये अतका बड़ नाम कमाथे रे, अतका बड़ कथा करवा देथे, अतका बड़ हे करथे तब, हे नी? परिवार अच्छा दुख देवइया रथे, मैं बता देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन मन हिजगा उसने, हे नी, एकर नाम आगे बढ़ाथे दादा, अब वो कइसे किया, या, उसन मत सोचा, मन ल निर्मल राखा, हे नी? अरे एक दिन तोरो नाम आगे आही, ते साफ तो राख काकरो बर अपन मनोभाव ला, काकरो प्रति छल कपट ल त्याग नहीं। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। मन हे चंगा, कठौती म गंगा के, तेकर कोई साधारण अर्थ नहीं होय। कइसे? हे नी, मन ल चंगा च नहीं राखे हे तेहा। ता रोहिदास जी जनम धरे हे नहीं, तेहा ई चीज ल समाप्त करे बर जनम धरे हे। ता उही चीज के सेती तो दूध पान नहीं करत रहिस अपन माँ के। हाँ, मैं दूधे नहीं पियंव। वो गुरुजी अइस कहे लगे, "बेटा, माता ल काबर दूध देबे? जेकर कोख से जनम लेहे, तेन दूध तोला पान करना पड़ही। अउ दूध पान करबे, अउ देखबे रे, एक दिन तोर नाम आगे बढ़ही, मोर आशीर्वाद हे, जा।" त गुरु का आदेश होइस हे, तब वो दूध पिए। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त भाई, ये चीज हे, भले, हाँ, सानिध्य म जनम लेत हन जरूर, लेकिन ओकर गुण ला अपनाबो तब तो हमर नाम चलही। अउ गुने से बाहर हो गेन त फेर कोनो कुल में जनम लेत बेकार हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात। दशरथ घोड़ा में बइठ के आकाश मार्ग से चले लग गे कहाँ? लंका। अउ लंका जात रहा त बीच में अगस्त ऋषि आश्रम पर गे। संत दरस जिमि पातक टरई। तो साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दे अगरबत्ती लेकर टरवा दे भैया। अउ गला म हाथ, अउ वो उधार लेते भगवान को हाथ। अब एकर मत जलवाहू, काबर मोला थोड़ा सा खांसी हे, सर्दी वो गप गप ले आथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर दशरथ आकाश मार्ग म जात रहे ना, तो अगस्त जी माला जाप करत हे। अगस्त महाराज अइसने माला, ये राम राम जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई, भगवान के नाम। दशरथ, हाँ, अगस्त ऋषि माला जाप करत हे, भगवान के नाम जाप करत हे। तग ओला देखिस तब तो प्रणाम करे लग गे, "प्रणाम गुरुजी, आव, आव, आव।" संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करबे ना, त करोड़ों जन्म पाप धुल जथे, ये पावर हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अगस्त देखिस दशरथ त प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरुजी, आव, आव दशरथ, आव, आव।" सब साधु मन ल प्रणाम करिन, "खुश रहो, सुखी रहो, आनंद भवा," आशीर्वाद देथे। अगस्त कहे लगे का, "जा तोर मनोकामना पूर्ण हो," कहि दिस गा। अब मनोकामना पूर्ण हो किहिस तब अगस्त ला कहे लगे दशरथ हा, "का आशीर्वाद दे महाराज, मोर मनोकामना रिहिस तेला तोर भतीजा चोरा के लेग गे," किहिस। आज मैं बरात जाय रहितेंव, अब बरात जाय रहितेंव तो छोकरी ल खोजे ल जात हंव। मोर मनोकामना रिहिस ना, तेला तोर भतीजा चोरा के लेग गे। दे, रावण, काकर भतीजा हे? अगस्त के। बिसरवा छोटे, अगस्त बड़े, पुलस्त ऋषि के दू झन बेटा, अगस्त अउ बिसरवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तोर भतीजा किहिस त तो क्रोध हो गे अगस्त ऋषि, "अरे, ये दोकहा हमर कुल नाश कर देथे, काकरो बहिनी बेटी ल हरण करके लानथे, एला मरत ले मार दे," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब मरत ले मार किहिस तब अब दशरथ कथे, "अब नी जांव लंका, मैं इहिंचे रावण ल मारे बर बाण ढीलहूं।" देख, हे नी, लंका जाय के जरूरत नहीं हे। वीर आसन बइठ गे अउ रचरचाट ले कनपट के जात बाण खींचत हे। कोन हे? दशरथ महाराज। अब बाण में मंत्र पढ़त हे, "अरे बाण, अरे बाण, तो लंका चला जाना।" ये बात हे सुंदर। दशरथ महाराज जइसे बाण संधान करिस हे, ब्रह्मा जी प्रकट हो गे ददा। अब ब्रह्मा प्रकट होइस त बाण ल पकड़ लिस ब्रह्मा। ब्रह्मा ल देखिस अगस्त खड़े होइन, सब साधु मन प्रणाम करत हे, प्रणाम देव। आँखी मूंदे रहय, मंतर पढ़त रहय, देखत हे, अरे, ये बाण कइसे आगे नइ बढ़त? ओला धर दे। ब्रह्मा धरही त बाण आगे बढ़ही। कइसे? अब बाण ल पकड़े रहय ना, देखिस आँख उघार के त ब्रह्मा जी शरण में गिर गे। दशरथ प्रणाम प्रभु। कहे लगे, दशरथ, तोर बाण में नी मरे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकर बाण में मरही? कथे तोर बेटा के बाण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अ त मैं चलो गला चोरा के लेग गे, कहाँ के लोग लइका गा? कइसे? आज बरात जा रहेंव मैं, अब बरात जा रहेंव त नारी चोरा के लेग गे, अब उही चोरइया ल मारे बर बाण ढीलत हंव, तेला तें पकड़ दे, अउ तोर बाण में नी मरे कथस। अब मोर लइका के बाण में त नारी के नइ हे, कहाँ पुत्र हे? ब्रह्मा कहे लगे, देख, तिही छ रावण ल मारे बर बाण नी ढीले, 29 ठन बाण ल मैं तोर पुरखा के बाण ल करपा बांध के राखे हंव, ये तोर 30वां बाण, अउ 31 बाण में रावण के मौत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 20 भुजा 10 शीश का रावण, 30 ठन बाण तो उच में सिरा गे, त ओकर नाभि कमल में बाण तोर बेटा ढीलही तेमे मरही। कइसे? तब उही समस्या हे महाराज, कौशल्या के हरन हो गे। आज मैं बरात जा रहेंव ते ओला, अइ नी मुक्ताय बर जात हंव। अब उही दुष्ट लेगे हे कथे, कथे लेगे बर लेगे हे गा, लेकिन ओला दूसरा जगह पार्सल कर दे हे। लंका में नइ हे, ते लंका जाहूं कबे ना, त नी मिल सकय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ करे? कथे समुद्र में एक राघव नाव के मछरी पाले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा मायावी मछरी। हाँ। जेला आजकल हमन भेल मछरी कथन। हे नी? हाँ। नानमुन रथे कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता वो जीव ह ओकर, हे नी? शरणागति हे, ओकरे आदेश पालन करथे। मायावी मछरी। अब ओकरे गर्भ में कौशल्या ल डार दे। अब ते लंका जाबे, कहाँ पाबे? खोज ले कही, काल नान दे। त एक काम कर, तोला कौशल्या चाहिए ना? हाँ। त तोला डुप्लीकेट रावण बने लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला रावण के रूप धारण करना पड़ही। त दशरथ अतका मायावी रहिसे, जब देवता अउ दानव में लड़ई होय ना, त रात में दानव मन के माया बढ़ जाय, देवता मन नी सकय। रात में उनकर निशाचर मन के माया विद्या बढ़ जाथे। त दशरथ ला ओकरे सेती लेगे महाराज, चल न ते हमन मन के सहायता करबे। त माया विद्या में दशरथ अतका निपुण रहिसे, त देवता मन नी सके ओकर संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के रूप बनाना कोन से बड़ भारी बात हे ओकर बर। ब्रह्मा कहे लगे, तोला रावण बनना पड़ही। तब कइसे रावण बनबे? अब बीच समुद्र में जाबे अउ दे मोर अमानत ल दे कहि कबे, अउ पाँव परही खुशी रे कहि मत कबे। रावण अला लला कथे, वो आज ल कोनो ल खुशी च रे नइ कहे। ता वो दूसरा खुशी च ल नइ देख सकय वो, त कोन ल खुशी र कही वो? वो पाँव परबे त अला लला कथे बस, अब ते खुशी र कबे फंस जाबे दशरथ। तब बने लागी महाराज कथे, हव। तब तो दशरथ महाराज रावण के रूप बनाए लगे, मंत्र पढ़िस गा, एक दो त्री, 50 दो मेरी कहि, कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर दिन म नी दिखत हे। अब अंधियार में को कनी दिखतिस गा, हे नी? मस्त जोक मारा रे। माया विद्या के बात हे वो। माया से दशरथ रावण के रूप बना डारिस, अउ रावण के रूप बनाइस त संत मन कथे, "बाप रे, रावण बन गे," कथे, त एक झन रहय ते कथे, "बने ल का होही?" अला लला कही त तो रावण अला लला कथे त वह डोंगरी भसक जाथे, हे नी? जब रेंगथे रावण ह त धरती डोलथे। अब ये हाँ, ले अला लला का, त दशरथ अला लला कहे, कचरा नी उड़ाय। भाई, जेकर प्रभाव हे, तेकर हे, हे नी? रूप ल भले बनाय हे, हाँ, लेकिन ओकर में जो क्षमता हे, ते थोरे हे। ये अपन काम बनाय बर रावण भले बन गयो, असल में रावण थोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चल, अला लला कही, त अला लला कहाय गा। तब अउ साधु रहय ते मन बने दंदोन ना। एको कनी कहीं नी हालत हे। दशरथ ल कथे, "देख भइया, मैं हा मोर मुक्ताय बर मैं हा कौशल्या ल रावण बने, मैं सहीच के रावण हों का? मोला दुनिया ल हलाय से का मतलब हे?" एक घाम शुरू म अला लला, अउ एक घाम आखिरी म अला लला। कइसे? अउ पाँव परी त खुशी रे मत कबे, अला लला कबे, अउ अमानत ल दे कहि कबे, तोर काम बन जाय, बात खतम। ये बीच समुद्र में दशरथ महाराज पहुंच गे, अउ पहुंचिस अउ कहे लग गे, "अरे राघव, प्रगट हो," कहिस गा। अउ प्रगट हो कहिस त तो डोंगरी बरोबर निकलिस मछरी समुद्र ले। कहे लगे, "मैं तो मछरी लवाद दे हों, अब ये का डोंगरी डांगरा हे, वो तो मछरी हे, अतका विशाल रहय वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निकलिस अउ प्रणाम करिस गा, "प्रणाम लंकेश," कहिस त ये हा खुशी, अला लला कहिस। भाई, जइसे आदमी तइसने तो मुंह खेले रही का? प्रणाम किहिस त खुशी, अला ला ला, आधा अला खुशी, आधा खुशी, आधा अला ला ला किहिस। अला ला ला, कइसे? तोला दे हंव अमानत, तेला दे। त ते 15 दिन, हमर चीज ए दो कहा कभू मांगन तो। दे, अब क्रोध मत हो महाराज, ले देत हंव किहिस। अउ जइसे मुंह ल फारिस ना, त गर्भ ले कौशल्या निकल गे। अउ कौशल्या निकलिस हे त टप ले हाथ ल पकड़िस ओकर। अउ टप ले हाथ ल पकड़िस त देखिस त रावण के रूप हे। जइसने ल देखबे तइसने ल जानबे का? कौशल्या कथे, "छोड़, छोड़," कहाथे। कौशल्या रावण ए कहिके, त ये मने मन में कहा धीरे धीरे, "मैं हा अला ला वाला नी हों वो," अइसे कहिके, काबर फलदान करे, "मैं हा अला ला वाला नी हों," अइसे कहिके कहा, मछरी झन सुने कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं अला ला वाला नी हों," त वो जाने ता तो, जेला देखही तेला पतियाबे। कइसे? अउ उसने छोड़ा छोड़ा तो मुंदरी पहिराय रहय, तेला देख डारिस। काबर फलदान में मुंदरी पहिराय। हाँ, फलदान होथे त नी पहिराथे मुंदरी। कई झन के ढीला हो जाथे। हाँ, ओमन धागा लपटे रथे। सुखड़ा गतार के इहाँ ढीला होथे। त मैं सुने हों तेला कहात भाई।